प्रवचन कर बाद धर्म कंडों में 7 टुकड़ा मिट्टी कर भाग पवित्र अरवा चावल अर्पण कर संगे उके रंगल कर बाद में अक्षत में उके उपस्थित करके धर्मेश बाबा के उस धर्म कर सिंहासन में उपस्थित अर्थात बैठाने के बाद हमरे उनकर ले चारों दिशा आज फल लगाए कर सुअवसर वहां पर चढ़ाए कर हमने सौभाग्य पाली। पूर्वे, पश्चिमे, उत्तरे, दक्षिणे, ये चारों तरफ से आज हमरे इस धर्म कंडों में फल चढ़ाई और आइज कर ये फागुन सभा के हमरे प्रारंभ खीरी से कहानी से शुरू करे जाती। चला में बाबा जब इस धरती में मानव कर कया के बनाना है तो सार सार जे महिमामय भजन रह सके। धर्मी बाबा कहेला क्या, थोड़ा 5 कड़ी कर भजन है कि तोहरे बढ़िया से सुनबा। धोला गिरी पर तानो धर्मे बाबा मनोवरिन जिया तान नंच गए बाबा काया तान नाच गए। धोला गिरी पर तानो धर्मे बाबा मनोवरिन हो जिया दान नंच गए बाबा काया दान नाच गए। उहिरी झिरी झरियानो मनावरी निनिम एम ताच गए बाबा निनिम खजर ताच गए। श्री सीता ककड़ो भीला तनु मनोवरी निनिम बछा बच गए बाबा निनिम बछा बच गए। सारू परेता सारा हरा मान मैते धर्मेश हिते चालना बच गए बाबा पुकारना बच गए। ये भजन कर खंधा बिल्कुल हमारे शारू पहाड़ पर उस पवित्र स्थान में तन के मन के लेके पहुंची और शांता चित्त स्थिति में बैठने के बाद स्वयं उस कथा के कहुवैया धर्मेश कर श्री मुख से आइज कर की अमृत रस जैसन प्रवचन के धर्मेश चालय को उपदेश के हमरे की मानव जीवन में पिए पावे धारण करे सौभाग्य प्राप्त करती। धर्मेश ऊंचा जैसन स्थान में दो को मानव के खखरा लाता से अग्नि पर लेकर बाद बचाए के जब मानव कर शरीर में मुसीबत संकट समस्या बढ़ जाएगा हले कौन जगह जाए के धर्मेश के तो चालयो की पुकार करना चाहिए। ये स्थान के तय सारा हरा सेबे गज कर मूल भाग के मानव कर मुसीबत से निकले वाला रास्ता के बताया। आज काल का रूप में चील अलग समस्या के जगत एवं जैसन सेमेर कर गज वहां पर तैयार होना और वो सेमेर कर गज पृथ्वी से अनांशील आकाश एक बैसला बेग कर नाप ले मेरखा मा से कर कीचा पूर्वज कर मुख से ये बात निकल। बैसला कर बेट कितना बढ़ रहेगा? एक हाथ, और एक हाथ भी में से नहीं रहेगा। ये बात के प्रमाणित हमरे कर कहल कहनी के गुमला और रांची कर फांसी डोंगरी कर दूरी तय करेला मूल भाग गुमला कर सारू पहाड़ और आगारी भाग रांची कर फांसी डोंगरी। इतना आकाश से कर गज समस्या के शरण देवेले, अर्थात चील के खोता डासे समस्या का रूप में शीर्षण होला। दंत कर भाकीरी में हमरे कर पूर्वज बने कहले और समस्या सेवन कर गज कर रूप में वहां पर विशाल काया तैयार होला और काल कर रूप में चील वहां पर मानव कर हार और चुआइट के। झपट झपट के लेकर के उस विशाल काया वृक्ष में खोता डस लगे और खोता डसने के बाद जब वहां पर चील अंडा पारेला और अंडा जे घोरो करने के बाद तैयार होएला, उकर छुआ खाए चुकुर होएला, हले उ काल कर जे सोने गिदरी, रूपो गिदरी, ई दुयो दिकई मानव कर छुआ के खेत डांड घर आर पार से झपट झपट के अपन नोकीला चोंच से पकड़ पकड़ के अपन छुआ के लिए चारा बनाया करत रहला। और इसी प्रकार नित्य दिन में आरदा पूरल नवजात शिशु के लेके चील काल का रूप में अपन गाल कर मुख में, अपन बच्चा के मुंह में निवाला डाल दिया करत रहलक। ऐसा पहर में हमरे कर पढ़ा, हमरे कर वीर लोग मन, हमरे कर सवांग वाला लोग मने उ चील के समाधान करे के लिए मारे कर तैयारी कर रहे, लेकिन केकरो से निहाल नहीं होलक और सब my बाप कल पे कांदे लागे ना कि अपन छुआ जन्म करम पालन पोषण देने के बाद में जे जन्म देवेला से बाप मरेला, माय मरेला, हले उस खंदा में खंदा दई के शमशान घाट लेवेला, ये इच्छा my बाप के रहेला। लेकिन आई my बाप कर जीते जी नवजात शिशु अपन खुली आंख के आगे चील कर गाल में चल जाते, ये बड़ी चुनौती कर पहर रहे। सब कल्पत है, कांदत है, केकरो से ये मुश्किल कर जिस समय है वो निवारण नहीं हुआ था। ई पहर में एक दिन कर रात 100 दिन कर लागे लागत है, दुख कर पहर बीते नहीं लागत है और तब में सब चिंता करे लगला कि ई लखे काल से, ई लखे संकट से, ई लखे समस्या से हमरे के निवारण करी, के बचे? आज भी हमरे मन कर मैलाल चलते ये माने लाएगी कि भगवान तो ई धरती में है ये नहीं है। हम इन ऐसा कहिला, कहिला कि नहीं? बहुत सब लोग मन के कान में सुनना पड़ेगा। सरना झंडा के सेवा करबे, अरे चाला you तो के खाए नहीं देवी, ऐसा भी कहे ना। आज चाला यो घर और परिवार, देश दुनिया के चलाते पोसत है। आज ये सरना लुगा गमछा के कोई बेचत है क्या? चाला यो कर मानने वाला लोगों के नहीं खरीदत है और बेचत है से ऊपर से कमाई करके अन्न पानी नहीं खाते, तो ये कहीं ना कहीं चाला यो एक परिवार के पोसत है। तो उस समय जब उकर से संहार करे के लिए केकरो लूर और अकील बुद्धि काम नहीं करे लगल, हले सर धकाए धकाए के, मूड़ खेपाए के गल पे कांदे लगले और जब मानव कर मुश्किल समय में बुद्धि नहीं काम करेला, हले ओहे पहर भीतरी भाव धर्मेश चलायो कर एक सोच और विचार व्यक्ति कर मुसीबत से निकलाने की निवारण रास्ता बताए और पता है, जन्म देने वाली मां कर आगे मृत्यु बच्चा कर होते, मां कर मुख से गुहार निकल लग, पुकार निकल लग कि रा धर्मे निदेश खेलो, ई सुंदर कायम नि कमच के तय करता है ए उच्चनूर आदान और एक है आगे खत्तस है आख मुजरा की चला खाला करदस। हे धर्म एवं बचावा, हे धर्म तुम लोग बचाओ, मोर जीते जीते हमार छुआ माइन जाते, छीन झपट झपट के ले जाते। इसलिए मानव कर सब शक्ति फेल हो गई। आई से मुश्किल से निकला आए तो कोई रास्ता दे धर्मेश। आई जी बात के my महिला बहन मने कलप कलप कांधे कांध करके जब उस आकाश में निवास में रहने वाला धर्मेश के पुकार करे लगले, धर्मेश सुनला, ये तो पूर्वज का कहानी कहा था। धर्मेश सुन ला और ये कहानी तय करत है, इस धरती में वो अलग क्या बन के अलग लिटी वीर खसरा खुसरो, लिटी वीर लेटर पेटर, जेकर काया गतर कर भी सही से ठिकान नहीं है और खसरा खुसरो घाव घोस। ऐसन होई के धर्मेश इस धरती में जब पुकार करे ना सेखरी आवेला और तब में इस धरती राइज में मानव के लिए काल तो छीन रहे, लेकिन मानव कर समुदाय में ही मुश्किल कर बेरा मानव मानव के सतात रहे। जैसे आइज हमरे एक दूसरे से प्रेम नहीं करीला, एक दूसरे के रास्ता नहीं देवीला, एक दूसरे के हमरे धर्म जैसा चीज के समझा नहीं पारीला। ये लके स्थिति इस धरती राइज में हो चुकी है। तो धर्मेश कहलक, यही ठीक मेरा है, हमके धरती में जाए के मानव मानव कर समय में मुश्किल जब हो जाए से मानव आदमी के लिए काम आवेला कि नहीं, इको परीक्षा लेना चाहिए। कई के धर्मेश आज खसरा खुसरो होई के बेस गतर होई के आता खाली सब पति आता है, लेकिन दिक्कत हो जाएगा से दिक्कत पहर में एक व्यक्ति आदमी कर लिए काम आवे ना कि नहीं, इके भी परीक्षा लेवे ले धर्मेश इस धरती में खसरा खुसरो लेके आए रहा है। और तब बड़े बड़े बैठ बेगारी राजा जिम्मेदार जेकर हुकुम गांव में चलेला, उ मन कर घर धर्मेश खसरा खुसरू रूप में होई की आवे और कहेला, "मुके नौकर रखबा, मुके धांगर रखबा?" तो मने का कहेला, तो के धांगर रख तो का कमावे? काया तो काम करे के लखे है ये नखे, ऊपर से स्वस्थ भी नखी सी, ठोका फोड़ा भंडर भंडर माछी घूमका थे, काम ना खा दुश्मन खाया अनाज, तो के राखल से भी दोष होई, नहीं राखला कोई। धर्मेश निराश नहीं होला, आगे फिर जाएगा जहां पर 12 भाई जोधराम और 13 भाई लोधराम असुर कर पलटन रहेला। वहां पर पन्ना कोठी मन लोहा कर कर के अपन ले टंगिया बसला हार जुआ कर चीज जे कमाड़ा है उके बनाए ना। तो धर्मेश उमन ठीना पहुंचेला और कहेला, उमन कर महिला मन डाड़ी घाटी से पानी भर भर के लगे ना से गिर कहेला उमन ठीन जाए के कि मुके थोड़े एक पस्ती पानी भर के पिलावा। तो असुर भाई कर जे 12 भाई जोधराम और 13 भाई लोधराम कर पलटन कर पत्नी मने नवा नवा गगरी में पानी भर के लेगे ना और घमंड वचन से कहे ना, हूं हमर मरद मने लोहा खूद करे ना और अपन जिए चुकुर औजार मन खूब तैयार करे ना और हम ओकर पत्नी है कि एड़ी लुका तक का करिए लुगा पिंधिला। अभिमान कर भी कुछ ना होएगा ने, बात के समझ में आवत है? एड़ी लुगे तक हमरे लहराए के लुगा पिंधिला, तो के हम पानी पियाए जा? ऐसे दुर्वचन धर्मेश थी ना एमन भी हार नहीं, हिम्मत धर्मेश नहीं हार और आगे बढ़ते गेल। असुर भाई मन पर पलटन थी, वो कहला, महिला मन तो हमें एड़ी लुका लुका पिंधिला, पुरुष मन ठीक गेला तो मन भी कहे ना, हमें अपने ले हार खार सोन बनैला, अपन ले हम अपने भगवान होइला, इसलिए दूसरा कर जीव के हमरे नहीं जानेला। उमन भी धिक्कार करला। इस तरह से धरती में मुसीबत कर पहर में मानव काम नहीं आवे वाला जैसा स्थिति माहौल बनते के धर्मेश आज धरती में आएंगे। देखे, सांझ बीते लगल, रखे के लिए कोई उनके प्यारे नहीं होने लगल। सांझो कर समय में एक घूनी माई रड़ियाई, जिके हम का कहिला विधवा, दूसरा कर घर में बनी बूटी करके अपन जीविका पार्जन चलाया करत रहे। उनकर घरे जब वो बनी करके सांझ के जब आवेला तो सेगे दरवेश ऊ घुनी माई के कहेला, "ए आछी, ए आछी, मुखे धांगर राखबे? मुखे सुख राखबे? नहीं राखबू ना कहबे?" तो उस समय वो घुनी माई कहेला कि का पाया से मैं तुके राखबू? मैं तो दूसरा घरे बनी भूती करके काम करके जियत हो और कोनो लखे दिन भर कमावना हली एक मुट्ठी पसरी मोके बनी देवे ना, फिर उके मैं पकाई सिझा के खाओ ना। मोय खुद जिए नहीं पारत तो के कैसे पोसबू? तो से गिर धर्मेश कहेला, "ए आजी, तो खाए लेबे, धोआए लेबे, एको सखरी बाची उ पानी पी देबे, मैं पी के रह लेबू, लेकिन मोके नहीं राखबू ना कर।" माया घुरेला, फूल सुंदरी सांझ रहेला, हाले तके रत्ती भरा कहीं के उके गोड़ धोवेला। आज घूनी माय कर भाग के जागेला और ऊपर घर में आज भगवान घुसलक, धर्मेश घुसलक, पैर के धोई के पोटे घर में आज पर जाए के वो पानी के भीतरे बाहरे करलक। पता है। एक दिन से का होवेला? घुनी माए बनी करके उ दिन से जियत रहे ओकर से पहले, लेकिन जब उहे उस खसरा खुसरू धर्मेश जे रीति वीर छत्री जे आज भूमि से सेकर नाम से एक दाना और बढ़ाए के डालेला। हले ऊपर चेरी में एक तवा एक चेरी भात हो जाएगा। जब एक बस्ती डालत रहे एक झन ले, हले एक पेट भात नहीं होत रहे, लेकिन एक दाना आई धर्मेश कर नाम से, यानी उस खसरा खुसरू आवल गोतिया कर नाम से एक दाना ही केवल बढ़ालक, हले उ दाना कतना होला? एक चेरी होला। हले ई भात पाकल के देख के वो हैरान हो गया। हले वो हा एदर मन जाई पट्टू दिन दिया मेरा उका भात बसई। ई आहे से छोड़ा के कोनो घर से चाउर बन के चोराए के मोहनी देखल बेला लाइट के लगाए देलक। कहीं के वो गांव भुलवारी के लग आप वहां तो इनकर चाउर विशाली के देखा तो है कि नहीं चाउर, तो दूसरा मन के सब सही सलामत है। तीसरा घर में जाए के पूछेला, तू इनकर चाउर है? हमनो घरे चाउर है। अरे, तो केकरो चाउरे की चोरी हुई है, हमर चेरी में कैसे बढ़ गेला? चमत्कार जैसे चीज सबके समझ में नहीं आवे। उ सोच बुझ के हैरान हो गेला, कोनो हल निकले नहीं पारलक। तब अपन सोच के विचार के बंद करलक और दोनों जन ले उ भात निकलाले, खाले पीले। बिहान होला और इधर जे मानव कर समुदाय में बे मौत जे मरत रहे, सिकर कांदे कर कल्पे धर्मेश का सुनाई पड़लक। तब भुनी माई के पूछेला, क्यों कांदत है? वही काम के करे के लिए आ है, लेकिन धर्मेश फिर भी पूछत है। हले कहेला कि यहाँ पर एक चील है, बड़ा सबसे बेहतर गछ है, खोता डीसा है और उस खोता में चील कर छुआ है। उ छुआ कर चारा मानो कर छुआ के उ चील आके उठा उठा के ले जाएला, झपेट के खिला देवेला। सेकर दुख ले, सेकर विपत ले, सेकर मुश्किल ले ओकर आयो ओकर बाबा कुल कुटुंब कांदत है, कल्पत है। धर्मेश कहेला, ना कांदे कर, मैं उपाय निकलाबू। कहनी कर आगे खानदान कहलक, दुनिया वाला उनका का करले? तिरस्कार करले, कामों करे नहीं पारे उनके कहलक। क्यों? क्योंकि कया ऊपर ठीक रखे, शरीर ऊपर ठीक रखे। हले धूली माय का कहते नहीं तो फका फूली रहता है, बराबर निगन सफा सुथरा नंदन जी उके धोवत है, मांजत है, तेल फूल करत है। धर्मेश का कृपा माया अपरंपार है। 2-3 दिन में वो एकदम स्वस्थ और गोल मटोल सुंदर सा एक सुकुमार नावा बच्चा जवान स्वस्थ हो गेला। और जे दिन से खसरा खुसरू ओकर घर में आए, से दिन से उ घुनी माय बनियारी करे जाए नहीं लागला। भले जे कर उ घुनी माय कर करले काम चलत रहे, उ मने खिसाए लागला, ई रड़िया ही बुढ़िया के हर आला, से दिन से कामे करे नहीं आवत। जैसे हमें बहाना ले गोतिया कोई आ जाए तो काम दाम छोड़ देवी। तो ये है घड़ी के उ घुनी माय उ दिन से बनी भूती करना छोड़ देला। आज तक के कोई लोग गरियात है, कोई लोग चिढ़ात है। आप देखत है कि खसरा खुसरू एकदम गोल मटल नवकुमार सुकुमार राजा बाबू लखे गोल मटल चिकन चंदन हो जाए। धर्मेश लीला शुरू करेगा। जिधर अशुर भाई मने 12 भाई जोधराम और 13 भाई लोधराम रहे, उधर धर्मेश गेलक और मन के कहलक, ए तोर पहाड़ में कंडा कोड़ के खाला, लोहा धुपहला, तोरे लिए एक मैं काम फुरमात हो, अगर वो काम के नहीं करबा तो मैं तोहरे के पहाड़ में कंडा कोड़ और लोहा करे के नहीं देबो। तो कहले, का काम? मोर ले 12 मन कर विशाल और 13 मन कर धनुष बनाए के लाई देबा, क्योंकि तोहरे लोहा गरम। तो ये बात क्यों मन रजामंदी कर ले, स्वीकार कर ले। आओ, 12 मन कर विशाल और 13 मन कर धनुष बनाए के धर्मेश ले लिटी वीर खसरा खुसरू ले लाइन दे लाइन और ऊपर औजार कमहर सब तैयार हो गेलक। तो धर्मेश उके ले के सांझ बेरा घुनी माय कर घरे घुरलक। उ घुनी माय के खुद धर्मेश भी नहीं जानत रहे कि ई देह कर भीतरे का ताकत है सीखे। और धर्मेश जब खसरा खुसरू कर रूप में उनकर घरे शाम के जब आवेला, तो भीत में ठुंगावना करके धर्मेश ले, यानी लिटी वीर छत्री ले, उस दिन भुनी माए बनी में मिलल उड़ीद दाई रहे से के भूंज लेवेला और खाए नहीं देवेला। जैसे उ नटर पटर मुंह से उड़ीद के चाबेला, तैसे ही उ पन्ना कोठी 12 मन धनुष और 13 मन कर विसार में रात भर में घून लग जाएगा। आप बिहान घरी सोचेला धर्मेश कि मैं उस सेबेर गछ में चढ़ाई करबू और उस सेबर गछ के ध्वस्त करबू, चीर के मारबू। जैसे वो धरेला, रहरो राय के का होएला? वो टूट जाएगा, भंग हो जाएगा। ऐसा घटना के देख के धर्मेश भी फिक्र में पड़ जाए। बाद में दूसरी दफा फिर वो जंगल में जाएला और 12 मन कर विसार, 13 मन कर धनुष फिर बनवाएला। 12 मन और 13 मन कर, 12 मन कर विसार और 13 मन कर धनुष। मन, एक मन कितना? एक मन कितना? 40 किलो। 12 मन कितना? 100, 400 80 केजी। 80। 13 मन, 13 मन। 52। हम्म? 520 किलो। 500। दोनों के मिलावा, दोनों के मिलावा। अरे, 12 मन और 13 मन का धनुष कर योग के मिलावा, कितना होगा? 1000। 1000 किलो, ठीक है। हमरे कितना बोहे पानी बुझाओ बताओ। 100 किलो के बोवाए देने वाले तो जे बोहुआ है सके गरिया के थैया के, लेकिन जेकर कया का ठिकाना रखे से कितना बड़ा धनुष के धैर्य है, धनुष और विसार के 1000 किलो कर वजन के उ धैर्य के संहार करे ले जाते। आज मन, खड़ी, काठ हमरे भुलाए जाते है ने? एक खड़ी, एक काठ, एक मन हमरे भुलाए जाते हैं। तो धर्मेश खसरा खुसरो आइज जानलक कि घुनी बुढ़िया जरूर कोनो जादू मंत्र जानेला से ले रात भर में लोहा के घून लगाए देवेला। से आइज दूसरा बार जब मैं बनवाए के लानबो तो चलाकी करबो कह के जब वो आलक सांझ बेरा दूसरा बेर मिल के, तो पिछड़ा बटे रख लगा काने, जैसे कि काई हमरे को फागुन के काट के लानबा और ओके रखबा। प्रसंग में हमें जाती बहुत अच्छा लगी और सांझ के फिर घर घुसेला, फिर होए लगे घटना। एक दाना ही लगाए रहे, एक चेरी फिर चाउर होला। उ परेशान, सोच सोच के बेहाल। इधर धर्मेश कहे वो जादू मंत्र जाने, आउ खुनी माए कहे वो जादू मंत्र जाने। दोनों में ढेसा ढेसी होत है। भात निकसालक तो उदिना जे खाए पिए कर जे सामान रहे, उदिना दूसरी प्रकार कर और जे मिलल चीज रहे, उनके फिर खाए के लिए देलक। तो धर्मेश वो दिन क्या करलक? उपवास करलक। ई खाए के में का का के दे देवे, इसलिए खाना ही नहीं है। तो से दिन आई जिसन तोहरे उपवास है, से लखे तोर धर्मेश वो दिन उपवास करलक और जंगल पहाड़ से कौनवा डुमर पकड़। आजकल का मिलेगा? कहाँ मिलेगा? ऐसे ले फल चढ़ेगा। बात समझ में आवत है? तो धर्मेश तो उस दिन उपवास रहलक दिन भर और सांझ कर मेरा अलग हले उ फल के पीछे बटे लुकाए रहे और हिस्सा भूमि में के खाए ले देलक। हले उ के कुतु बटे लुकालक और बाया बट से दाया बट से निकलाए के धीरे धीरे अपन फल के खालक। हल ऐसन करलक, हले उ लोहा में घून नहीं लगलक। तब धर्मेश बिहान होएला और फिर चढ़ाई करेला। किधर? सारू पहाड़ की और वो बड़ा सन विशाल काया से गज के धर्मेश मारेगा, चढ़ के गज के ध्वस्त करेगा। खोता में जे छुआ रहेला, वो भी उड़ेला। धर्मेश सोचेला कि सेबर के तो मैं मुड़ाई दिलो, लेकिन ई चील रही नहीं तो फिर कोनो जगह और ऐसा सेबर गछ में खोता पारी और मनुआ छुआ के झपट झपट के खाते रही। से नहीं, इस चील के भी मुड़ाई देना है। तो सेमेर कर गज जे शाखा कर रूप में रहे, उ जब गिरलक तो पूरब सकोन की ओर ढलंगते गेलक और जिधर से ढलंगते गेलक, उधर अंतिम रांची कर फांसी टुंगरी होलक और ओहे छोर छोर में टका टुकु टुंगरी होते गेलक, जे उकर मुड़ारी रहे, फेर भाग रहे और जे उकर पत्ता रहे, से औषधि बनलक और जे छील कर काया टूटलक, फाटलक, मरलक, हेरलक, से जने तने छिटालक, उ नाद, भूत, पिशाच बनलक। इस तरह से सेमेर कर गज के गिराने के बाद, चील के सोने गिधनी कर कुल कुटुंब के मारने के बाद, धर्मेश घूर और वहां वाला मन के लखे जमा करना है खसरा खुसरू और कहेला, सब अब हंसा ना कांदा। आज कर बाद आई पूर्णिमा हुई और सेले आई से एगो नेक लागू हुई तोहरे मने एहे लखे डीडा से बेल गछ के सालों सालों में काइट काइट के लानवा और के लेमोइट लेबा और जलावा और वो दिन से तोहरे कर रोग, दोष, विपत, मुसीबत कर दिन रे, वो दिन से बीत जे काटबा और ऊपर दूसरा दिन से तोहरे खुशी उत्सव मनावा, नाना प्रकार कर रंगों से रंगावा और ई लखे तोहरे कर नवा साल, नवा जीवन का रूप में तोहरे कर साल शुरू हुई। तो आई जी परंपरा के हमरे के धर्मेश खुद इस धरती में आए के उपदेश कर ले और इस कर्म कांड के उपयोग के हमरे के बतावे और उससे बैठ के और चीन के मोराई के चल गेले। है नहीं सारू पहाड़ जाए के देखने जैसन चीज है नहीं। धर्मेश बतालक कि जब लोहा में घून लाग सकेला तो का जिए वाला व्यक्ति में घून नहीं लगी? एक लोहा में घून लागेला, जंग लागेला, हमें नीचे देखीला, लेकिन तोर दंत कथा खीरी कहते लोहा में भी घून लागेला। रानू में घून लागेला, का में लागेला? कुलू बिरा करे जायो आहे रानू नायना। और जे रानू में घून लागेला से रानू के बड़ा बेस है, ऐसा मानल जाए। अब रानू में घून लागेला है लेकिन बेस मानल जाए, तो ई गदर में दुख आवी हले तोहरे का मानबा, का मानबा? बेस मानबा कि बेकार मानबा? तो मुके लागत है आप दुख मन से तोहरे नी कचकच होगा। धर्मेश कहलक कि एहे लखे मानव पर जीवन में भी घून आवी और इस खून के तोहरे जानबा तो वो खून से तोहरे बचबा और वो खून के मारे वाला के को धर्मेश, उके गुनना है, उके मानना है, उके जानना है, उके स्वीकार करना है। आज फागुन कर दिन हमरे लिए नवा जीवन दान करलक, से ले खुशी से हमरे अनेक प्रकार कर कचना, धौड़ो और क्या होल बताओ, जिरूल और परसा फूल के तोर पूर्वज रंग खेललक, खुशी से मखरालक, अखरालक धूल और माटी में। जब आदमी के रीज अइका हो जाएला तो कादो और कीचड़ माटी के भी देखे गुड़मुड़ी आवे लागे, रीरी आए लागे। जब ये कुहूर जब उठे लागलक तो क्या करले, धुड़े फगुआ का दूसरा दिन धुड़े सुखल भुइया के हर जोतना। तो तोर पूर्वज ये बनाए के चाहे इके हमरे का धर्म बचाते हैं। तो अयो बाबा मने सेले हमरे काम आनीला फगुआ, लेकिन ये समाज में नहीं बैठे नहीं उठे कर चाहे हमरे काम आनत रही होली। तो आप हमरे बताए पारब कि हमरे होली नहीं मानी, का मानीला? फगुआ मानीला। अब फगुआ में क्या हमरे फागुन के डीडा सेमेर गछ के हमरे काटीला और ओके जलाईला। तोर पूर्वज इके शुरू करला। और एक एगो समाज में क्या होएला? होली। होली होली क्या होएला? मैं कोई समाज कर आलोचना नहीं करत हूँ, लेकिन बताए चाहत हूँ कि हमर कर समाज में सबके सम्मान देवल जाएला। हमरे कर समाज में चाहे बेटी हो, चाहे बेटा हो, हिसना धरल जाए नहीं। लेकिन नन्ना समाज में इंद्रमणि, इंद्रमणि, अरे कुके बरा अलग किरी तिलक ची लागे मनो इंद्र ना मनो क्या करे ना, हमरे उनके दुनिया में भी आवे के लिए ऐसा करे ना। लेकिन वही चीज के वो मैंने क्या करना है? होलिका दहन। क्या एक बेटी के, एक बहन के आग में जलाना चाहिए? आग में जलाना चाहिए? होलिका केकर बहन रहे? हिरण्यकश्यप। हिरण्यकश्यप।